जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के मुस्कान यदु और मोर यूट्यूब चैनल मुस्कान यदु सीजी में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं आशा करत हूँ आप जम्मो संगवारी मन मस्त हो, स्वस्थ हो। मैं भी ठीक हो चुके हूँ। मैं आप मन ला कुछ बताना चाहत हूँ आज। मोर यहाँ जो यादव जी हे, ओकर जो मेन सर हे धमतरी के, वो सर ला मोर वीडियो बहुत पसंद आइस और हमर यहाँ यादव जी ला भी मोर वीडियो बहुत पसंद हे। तो ओमन दोनों झन के मोर ऊपर सपोर्ट हे और का बोलथे, सर ह मतलब मोला आगे बढ़े ऐसे करके मतलब मोला सपोर्ट करे हे और मोर लिए कुछ गिफ्ट भेजे, तो आप मन ला दिखात हूँ। सर ह ये माइक गिफ्ट करे हे। ये माइक मतलब मोर लिए गिफ्ट भेजवा हे। जब मीटिंग गे रहिसे नगरी यादव जी ह, तो ये माइक ला ओ ह भेजवा हे मोर बर। और यादव जी एक चीज और ला हे मोर बर वीडियो बनाए बर, आप मन ला मैं ह दिखात हूँ। वो वीडियो बनाए के जो स्टैंड दिखत हे आप मन ला, आप मन ला दिखात हूँ। ये जो स्टैंड हे, एला मोर वीडियो बनाए बर लाए हे। मैं इंस्टा भी चलात हूँ, इंस्टा में रील्स भी बनात हूँ। तो यादव जी ला मोर वीडियो बनाना मतलब मोर शौक हे करके वो मोला कुछ नहीं बोले, तोर शौक हे तो ते बना, ऐसे बोलथे। तो फिर वो स्टैंड ला लाए हे और सर ह ये माइक गिफ्ट करे हे। तो सर ला दिल से धन्यवाद। मीना सर, मीना नाम हे शायद, मोला नहीं पता। मीना सर, मीना सर बोलथे हमर यहाँ यादव जी ह। तो मीना सर ला मोर तरफ से दिल से बहुत बहुत धन्यवाद। और मोर घर यादव जी ला भी दिल से बहुत धन्यवाद, जो मोला सपोर्ट करत हे और मोर लिए वीडियो बनाए बर स्टैंड लाए हे। तो संगवारी हो, अब मैं आप मन ला दिखात हूँ। मैं आज कुछ और चीज ले हवों, का बोलथे, मैं ये दो ठन चेयर ले हवों, काबर कि हमर यहाँ कोई कोई आत रथे, जात रथे, तो हमन यहाँ किराया में आहन ना, तो हमर पास, का बोलथे, ज़्यादा सामान नहीं है, तो चेयर वगैरह नहीं रहिसे। तो मैं कल नगरी गे रहे हूँ, तो फिर वहाँ नहीं ले पा हूँ, तो फिर मैं यहाँ भी, का बोलथे, ए तरफ घुमावत रहिस ना, तो वहाँ से मैं यहाँ ओकर मन पास से ले हूँ। देख सकथो, दो ठन चेयर ले हूँ ओला मैं यहाँ। और मोर भतीजा हे, मैं आप मन ला मोर भतीजा से मिलात हूँ। दादू इधर आ, इधर आ, जल्दी आ, इधर आ बाबू, इधर आ। बाबू आप मन ला कुछ बोलना चाहत हे, आ जा बाबू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बता बाबू, कब आया है यहाँ? आज। यहाँ आना अच्छा लगता है? और मैं कौन सी बुआ हूँ बेटा? किस्सी दे, किस्सी दे। तो बुआ लोग को बहुत प्यार करता है ना बेटा? बुआ लोग का नाम बता तो बाबू, बता। वो मेरी प्यारी बुआ है। जोर जोर से बताना, ठीक है? एक का नाम सीमा बुआ है। एक का नाम अलीना बुआ है। बता दे, सगा बेटी बोलता हूँ बड़े बुआ को करके। बड़े बुआ का सगा बेटी बोला। मोर जो सबसे बड़ी वाली बहन हे, ओकर नाम हे श्यामा यादव। ओला ये ह प्यार से सगा बेटी बोलथे। और एक और का नाम है बाबू? अंजना बुआ। हाँ, और शिबू की मम्मी का क्या नाम है, बता। राधिका बुआ। तो घुसता क्यों, यहीं से बता ना जोर से। राधिका बुआ। बहुत क्यूट सा बॉय है ये, मेरे को बहुत अच्छा लगता है ना रवि। ये है मेरा दिन भर का दोस्त है, ये दिन भर चाची चाची करके आवाज देते रहता है और मुझे परेशान करते रहता है ना रवि। यही है जो दिन भर इसके साथ मैं मस्ती करते रहती हूँ ना रवि। ये रवि मेरे साथ दिन भर खेलते रहता है चाची चाची करके, है ना रवि, है ना रवि? बाय कर दो। ओहा ओकर साथ खेलत हावे। ओहा अकेला हो जाथे यहाँ पे, तो ज़्यादा नहीं खेले, वो बाहर में ही खेलत रथे अकेला। तो आज मोर यहाँ भतीजा आहे करके ओकर साथ खेलत हावे। देख सकथो, इधर देखो, इधर देखो, क्या खेल रहे हो बताओ तो, जोर से बताओ। खिलौना। क्या क्या खिलौना है आप लोग के पास, दिखाओ तो। जोड़ने वाला। क्या क्या है, दिखाओ, दिखाओ। दिखाओ ना, उठा के दिखाओ। उठा के दिखाओ। दिखाओ रवि। ये है, किसका खिलौना है रवि? किसका खिलौना है? मेरा। रवि कौन से स्कूल जाता है? रवि, स्कूल का नाम बता दो। डॉक्टर। क्या बनेगा बाबू तू? डॉक्टर बन जाऊंगा। हाँ, और तू क्या बनेगा बाबू पढ़ के? पुलिस। ये पुलिस बनेगा और ये डॉक्टर बनेगा, है ना बाबू? तो संगवारी हो, का बोलथे, मैं ह बतात रहे हों ना कि का बोलथे, मोला गिफ्ट मिले हे, तो आज मैं बहुत ही ज़्यादा खुश हों कि मोर सपोर्टर मन ह मोला ये सब ला के देवत हावे, ताकि मोर वीडियो अच्छा बन सके, मैं वीडियो अच्छा बना सकूँ। काबर कि कोई कोई वीडियो में धीरे धीरे आवाज़ आथे, तो कुछ कुछ आवाज़ ह समझ नहीं आए। हो सकथे सर ह एकर लिए सोचिस होही कि माइक दे देना चाहिए करके, तो हम माइक दे हावे। तो सर ला दोबारा फिर से दिल से धन्यवाद, और वो स्टैंड बर मोर यहाँ यादव जी ला दिल से धन्यवाद। और देख सकते हो, ये मोर बेडरूम हरे। कैसे लगत हे मोर बेडरूम हा, कमेंट करके बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।